नमो देव्यै सुभद्रायै कन्यकायै नमो नमः। शुभं कुरु महादेवी वासव्यै च नमो नमः। जयायै चन्द्ररूपायै चण्डिकायै नमो नमः। शान्तिमावनहो देवी वासव्यै च नमो नमः। नन्दायै ते नमस्तेस्तु गौर्यै देव्यै नमो नमः। पाहि नः पुत्रदारांश्च वासव्यै च नमो नमः। अपर्णायै नमस्तेस्तु कौसुम्भ्यै ते नमो नमः। नमः कमलहस्तायै वासव्यै च नमो नमः। चतुर्भुजायै शर्वाण्यै शुकपाण्यै नमो नमः। सुमुखायै नमस्तेस्तु वासव्यै च नमो नमः। कमलायै नमस्तेस्तु विष्णुनेत्रकुलालये मृडान्यै ते नमस्तेस्तु वासव्यै च नमो नमः। नमः शीतलपादायै नमस्ते परमेश्वरी। श्रियं नो देहि मातस्त्वं वासव्यै च नमो नमः। त्वत्पादपद्मविन्यासं चन्द्रमण्डलशीतलं गृहेषु सर्वदास्माकं देहि श्रीपरमेश्वरी। ॐ बालारूपिणि विद्महे परमेश्वरि धीमहि तन्नः कन्या प्रचोदयात्। इति श्रीवासवी कन्याष्टकं सम्पूर्णम्।